गांव गंवई कोती बारी बखरी म कतनो प्रकार के कांदा पाए जाथे। ओमे ले कुछ अइसन कांदा होथे जेन ल बोए जाथे, फेर कुछ कांदा अइसे घलो होथे जेन ह पानी बादर के दिन म अपने आप उग जथे। अइसने ही एक कांदा हे जेन ल गांव के मन डांग कांदा के नाव ले जानथे। त फोटो म दिखावत कांदा ल आप मन कोन नाम ले जानथो, कमेंट करके जरूर बताहू। त शुरू करथन नंदावत जिनिस के कहानी। डांग कांदा ल गांव म अक्सर करके घर के बारी बखरी म उगाए जाथे। डांग कांदा एक बेल युक्त पौधा हे। डांग कांदा ह अइसे कांदा हे जेन ह अपन नाम ले विपरीत फल कस नार म होथे। डांग कांदा छत्तीसगढ़ के कई ग्रामीण इलाका म पाए जाथे। एखर फल गोलाकार होथे। गांव म रहइया मन ह ए कांदा ल उबाल के या फिर अंगरा म भूंज के खाथे अउ एखर स्वाद के मजा लेथे। ए प्रजाति म थोड़कुन कड़वाहट रहिथे, तेखर सेती एला बस्तर म पीता कांदा घलो कहिथे। कुछ जगह हाट बाजार म ए कांदा ल घलो बेचे जाथे। देवारी अउ गोवर्धन पूजा के दिन खिचड़ी म कुम्हड़ा के संग मिला के कांदा ल खाए जाथे। कहे जाथे कि गौ माता ल खवाए जाने वाला खिचड़ी में ए कांदा होना जरूरी हे। त कइसे लगिस हमर वीडियो, कमेंट करके जरूर बताहू अउ हमर चैनल ल सब्सक्राइब घलो करहू।